बोलिए सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की, सभा में तुलसीदास की, बोलिए बजरंग बली महाराज की जय। बादशाह गा। धरम करम मोर छत्तीसगढ़िया, धरम करम मोर छत्तीसगढ़िया, जब तक तीरथ धाम छाब तोर आशीष गे दाई, बस तोरे गुणगान। धन्य धन्य हे छत्तीसगढ़ माटी, धन्य धन्य हे छत्तीसगढ़ माटी, जेकर महिमा महान हे। जिहाँ विराजे कुलेश्वर राजिम, उहाँ चारों धाम हे, उहाँ चारों धाम हे, उहाँ चारों धाम हे। आदरणीय श्रोता समाज, आज बड़े ही सुखी अउ सौभाग्य के बात आवय, जेन परमपिता परमात्मा प्रभु श्री रामचंद्र जी के असीम अपार अनुकंपा ले छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा म बसे आपके ये पावन ग्राम, पावन धराधाम, ग्राम कोलर म सुंदर भगवान राम के पावन मंगलमय गंगा बोहावत हावय, जेमा डुबकी लगाए बर, जेमा नहाए बर, जेमा आनंद ले बर आप हम सब बइठे हावन अउ अपन जिंदगी भर के पूंजी अउ कमाई ला भगवान राम ला समर्पित करके अतका सुंदर भव्य राम कथा के आयोजन करे हन। हृदय से धन्यवाद करत हौं मोंगरा मानस परिवार, ग्राम बजरंगपुर पिपरौद के ये नान्हे नान्हे लइका के तरफ ले आयोजक समिति अउ ये गांव के जम्मो दीदी भैया मन ला हृदय से धन्यवाद हे, जेन भैया आज अपन लोग लइका ला तारे बर, बुढ़वा अउ जवान अउ नौजवान सबला तारे बर भगवान राम के पावन मंगलमय कथा के आयोजन करे हे। अउ नेवता घलो हे दीदी हो, खा पी डरे हन, अब तो रात कन ना तो हमला गोदी जाना है, ना माटी फेंकना है, ना घर उठाना है, कुछु नहीं करना है। एक सूत्री कार्यक्रम है, खाए के बाद केवल खटिया गांथना है, सुतना है, वो सुते के काम बाकी है। तो सुतई तो जिंदगी भर पड़े हे, आवा उठन अउ आज जाग जावन अउ अपन जिंदगी के ये कीमती समय भगवान राम ला समर्पित करे के प्रयास करथन। काबर दीदी हो, जेन छत्तीसगढ़ महतारी के हरियर कोरा म आप हम सब जनम ले हन ना, जेकर दिए अन्न ल खा के आज अपन अतका बड़े पहाड़ जइसे जिंदगी ला बितावत हन, जेकर कोरा म, जेकर गोदी म हमन खेलेन कूदेन, आवव, अइसन छत्तीसगढ़ महतारी ला सबले पहिली वंदन कर लेथन, नमन कर लेथन। तत्पश्चात आप सबला भगवान राम के पावन मंगलमय कथा से जोड़े के प्रयास करबो। तो चलो, एक बार दोनों हाथ ऊपर उठा के हमर संग में महतारी छत्तीसगढ़ ला नमन कर लेवाव, प्रणाम कर लेवाव। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की जय। तोर दिए दाई तन मन धन मन, तोर दिए जिनगानी हे। तोर दिए जिनगानी हे, तोर दिए जिनगानी हे। तोर दिए दाई तन मन धन मन, तोर दिए जिनगानी हे। तोर दिए जिनगानी हे, तोर दिए जिनगानी हे। राम के हाथ म कंठ बिराजे, सिया के अमृत वाणी हे। सिया के अमृत वाणी हे, सिया के अमृत वाणी हे। राम के हाथ म कंठ बिराजे, सिया के अमृत वाणी हे। सिया के अमृत वाणी हे, सिया के अमृत वाणी हे। तोर दिए दाई सुख के पलना हो। तोर दिए दाई सुख के पलना, घर अंगना दुआरी हे। दुआरी हे, दुआरी हे। धान कटोरा, जय हो छत्तीसगढ़ तोर, महतारी के कोरा, जय हो छत्तीसगढ़ तोर। मोर धान कटोरा, जय हो छत्तीसगढ़ तोर, महतारी के कोरा, जय हो छत्तीसगढ़ तोर। मोर धान कटोरा, जय हो छत्तीसगढ़ तोर, महतारी के कोरा, जय हो छत्तीसगढ़ तोर। मोर धान कटोरा, जय हो छत्तीसगढ़ तोर। महतारी के कोरा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोलिए गजानन स्वामी की जय। तो श्रोता समाज, बड़ा ही आनंदमय वातावरण, ग्राम कोलर, जिहाँ आज संतन मन के भीड़ लगे हे। अउ जब हम कोनो सामूहिक कार्यक्रम आयोजित करथन ना धर्म करम के, तो एकर पीछे एक कारण होथे। काबर? कौन से कारण? कि हम सब मिलके भगवान के भक्ति में डूब जावन। एक अकेला भगवान के पूजा करथन ना, एक अकेला भगवान के पूजा करथन तो कई जनम लग जथे भगवान ला पाए बर। अउ जब सबके सब मिलके भगवान ला एक साथ पुकारबो त भगवान हमर पुकार ला जल्दी सुनही ना दाई, सुनही कि नहीं सुने? बिल्कुल सुनथे। तेकर सेती सामूहिक आयोजन करे जाथे दाई हो, कि हमर सबके दुख के हरैया आवय रामचंद्र जी महाराज, जिकर कथा ला सुनाए बर बैठे हन दाई हो। अउ ये कथा ला कैसे सुनात हन, काकर कृपा ले सुनात हन? ये संसार के प्रथम पूजनीय देव आवय, वंदनीय देव आवय। कोन? कोन आवय जी? पहली पूजा काकर होथे संसार में? हैं? का बात हे, एक बार जोरदार ताली हो जाए हमर लइका मन बर। काकर? गणेश भगवान, महादेव गौरी के लाल गजानन स्वामी, जेला बुद्धि के देवता कहे जाथे, अउ ओकरे बुद्धि ला पाके दाई हो, ये देखो ना, नान नान लइका मन आहे, दिखत हे ना, 3 साल, 4 साल, 10 साल, हैं, 14 साल, सबो लइका लेके रपोट के आए हन हमन ह। हाँ? अउ आपो मन राम कथा के आनंद ले बर बैठे हो, है ना? किस्मत वाले ला ही राम रस मिलथे कथे। अउ आप सब कौन से जन्म के पुण्य कर्म करे रहे हो कि आप सब ला भगवान के पावन कथा सुने के सुग्घर अवसर मिले हे। तो आवव एक बार पुनः जोरदार ताली के साथ जयकारा राम सभा में निमंत्रण देथन गजानन स्वामी ला। तत्पश्चात राम कथा के यात्रा। बोलिए गजानन स्वामी की जय। क्या बात है, दोनों हाथों से धीरे धीरे तालियों की सेवा। आप सबसे निवेदन, धीरे धीरे दोनों हाथों से तालियों की सेवा। बोलिए गजानन स्वामी की जय। तोला बंदौं हो गणराज, तोला सुमिरौं हो गणराज। महादेव गौरी के लाल, घुंघरालो चुंदी गोलगाल। महादेव गौरी के लाल, घुंघरालो चुंदी गोलगाल। तोला बंदौं हो गणराज, तोला सुमिरौं हो गणराज। तोला बंदौं हो गणराज, तोला सुमिरौं हो गणराज। बहुत ही सुंदर सेवा, सेवा के फल मीठा होथे, तो ताली के सेवा आप सब देवव। एकर दू फायदा हे, एक तो हमला नींद नइ आवे, काबर एक झन जम्हाथे तहन दूसर के मुंह हा खुलत हे। तो भैया गजानन स्वामी के भजन करव, सब दुख दूर हो जाए। बोलिए गजानन स्वामी की जय। दूध कलश धरे फूल के माला, देके तोला चढ़ावौं हो। दूध कलश धरे फूल के माला, देके तोला चढ़ावौं हो। हाथ म थारी नरियर धर के मेवा भोग लगावौं हो। हाथ म थारी सुंदर। क्या बात है, बिल्कुल धीरे धीरे तालियों की सेवा। बोलिए गजानन स्वामी की जय। दुखिया दुखिल के अउ सुखिया ला तोर शरण मा आथे हो। दुखिया के तैं दुख ला हरथस, काया उद्धार हो जाथे हो। दुखिया के तैं दुख ला हरथस, काया उजर हो जाथे हो। दुखिया दुखिल के अउ सुखिया ला तोर शरण मा आथे हो। दुखिया के तैं दुख ला हरथस, काया उजर हो जाथे। मोर सुन ले हो विनतिया, स्वामी आके रख मोर लाज। मोर सुन ले हो विनतिया, स्वामी आके रख मोर लाज। तोला बंदों हो गणराज, तोला सुमिरों हो गणराज। तोला बंदों हो गणराज, तोला सुमिरों हो गणराज। महादेव गौरी के नाथ, घुंघरालों चुंदी गोलगाल। महादेव गौरी के लाल, घुंघरालों चुंदी गोलगाल। तोला बंदों हो गणराज, तोला सुमिरों हो गणराज। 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 बोल गजानन स्वामी की जय। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। बोलिए गजानन स्वामी की जय, बोलिए आदिशक्ति माँ जगदम्बा की जय। तो श्रोता समाज, मिले कथा प्रसंग में चर्चा करे के प्रयास करथन। आज के ये पावन बेला, रात्रिकालीन बेला, ग्राम कोलर के पावन धराधाम मा आप सभी के बीच में कथा सुनाए के सुघर अवसर मिले हे। बालकांड दोहा क्रमांक 68 के सुंदर से यात्रा करे के सुघर अवसर मिले हे, जेमा गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखे हे का कि कह मुनीस हिमवंत सुनो, जो विधि लिखा लीलार, देव दनुज नर नाग मुनि, कोउ न मेटनिहार। बड़ा ही सुंदर बात गोस्वामी तुलसीदास जी महाराज जोन हे, ये रामचरित मानस के माध्यम ले लिखे, लेकिन मैं अभी जोन पढ़े हूँ वो काकर काकर समझ में आइसे? हाथ ऊपर करो तो। अइसे समझ में ना? कह मुनीस हिमवंत सुनो, जो विधि लिखा लीलार, देव दनुज नर नाग मुनि, कोउ न मेटनिहार। समझ में आइस? नहीं आइस? कहाँ लाही भैया? हैं? संस्कृत तो नंदा गे हे, हैं? संस्कृत नंदा गे हे, अउ हिंदी दिवस मनाथन, जमाना हे अंग्रेजी के, त काला समझ में आही, है नहीं? जेला देववाणी कहे जाथे दाई हो, संस्कृत भाषा में लिखे हे गोस्वामी तुलसीदास जी महाराज हा, हैं? बड़ा ही सुंदर बात, कथा अउ प्रसंग चलत हे। काकर? भगवान भोलेनाथ अउ जगदम्बा माँ भवानी पार्वती के बिहाव के। हैं? हमन एकर सेती कहेन गा कि दू दिन बाद भगवान भोलेनाथ अउ दाई पार्वती के बिहाव होवइया हे। का के दिन? महाशिवरात्रि के दिन तो होथे का डोकरी दाई? हैं? होथे नहीं वो? वे दिन होथे कथे गा। हाँ, अभी चलत हे तैयारी, कोनो मेहंदी के रसम चलत हे अउ कुछु कुछु चलत हे कथे, सब चलत हे। हैं? तो जेन दिन महाशिवरात्रि 1 तारीख ना, वही दिन भगवान भोलेनाथ के बिहाव होही। तो मैं ह जब सुनेंव कोलर गांव में राम कथा चलत हे, केहेंव महूं भाग लूं भैया भगवान के कथा ल सुने बर। बड़ा धर्मात्मा हावय कोलर के दीदी भैया मन हा, जेन भव्य आयोजन करे हे, हैं? महूं अपन जिनगी ला तार लेतेंव, एक कनिक दर्शन कर लेतेंव। काबर संत के दर्शन हमर हित में होथे, अउ आप सब संत आवा, हैं? तो सुनेंव, हमन हा भगवान राम की कथा में बहुत आगे तक बढ़ गे हन, किष्किंधा कांड तक पहुंच गे हन, है ना? लेकिन अभी तक भगवान शंकर अउ माता पार्वती के बिहाव नहीं होहे। तो मैं केहेंव, आज हमी मन महाराज बन जथन बजरंगपुर वाले मन हा, अउ बिल्कुल फेरा लगाई देथन। काबर बरतिया मन हा ना दिन भर तो नहीं रिहिसे, काबर बुता काम में गे रिहिसे। सांझ कन सब सज समर के तैयार हो का हे, तो सब ला बराती लेके जाबो कहिके, हैं? तो सब तैयार हो बरतिया जाए बर, हैं? भगवान भोलेनाथ के बरात जाए बर तैयार हो कि नहीं दीदी हो? सब तैयार हो ना? हाँ। तो गोस्वामी तुलसीदास जी महाराज विही समय के कथा ला लिखे हे। राजा हिमांचल अउ रानी मैना के बेटी आवय पार्वती। कोने? पार्वती ताय ना वो? हाँ, पार्वती आवय। अब एकर नाम पार्वती काबर रखिस दाई हो? काबर रखिस हो? पार्वती कथन, पूजा करथन त हे पार्वती मैया, हे जगदम्बा, हाँ, मोला बिल्कुल भगवान भोलेनाथ जैसे तोर पति हे भगवान भोलेनाथ ना, वैसने मोहू ल भोलेनाथ जैसे पति देबे। काबर? हर बात में मुड़ी ल हिला दे, हव, ठीक हे, ओके, हो जाही। इला तो भोलेनाथ कथन ना, हैं? ये फलाना घर वाला भोलेच नाथ हे वो, हैं? अक्षर ल नी छोड़े, जोन कथे गौटनी ना, ओकर सब्बो बात ला मानथे। तेकर सेती हम 16 सोमवार के उपवास रखथन का दाई, हैं? अउ भगवान भोलेनाथ ला मनाए के प्रयास करथन, भगवान महू ला भोलेनाथ आपे के जैसे पति देहू, हैं? आपे के जैसे पति देहू। अउ बिल्कुल सुनथे दाई हो, बिल्कुल सुन लेथे भगवान ह। त लइका मन बड़ खुश होथे, काली ल हमू रही जाबो, महाशिवरात्रि ल शुरू कर लेबो भोलेनाथ के उपवास रखे के कही, हैं? हाँ। तो भैया, राजा हिमांचल अउ रानी मैना के बेटी कोने? पार्वती हे। हिमांचल कोने? पर्वत मन के राजा हे। पर्वत मन के राजा कोने? राजा हिमांचल वो। हिमाचल पर्वत ही पर्वत मन के राजा हे। तो ओकर बेटी कोने? पार्वती। पर्वत के बेटी का होइस? पार्वती। ओकर ददा के नाम पे ही ओकर नाम का रखिस? पर्वत के बेटी पार्वती, है नी? बने कहत नहीं दाई? हाँ, अउ पर्वत माता पार्वती के अउ कई ठन नाम हे। कोनो अपर्णा कथे, कोनो गिरजा कथे, त काबर रखिस ओकर नाम? हैं? गिरजा, पर्वत ला गिरी घलो कथे बेटा। गुरुजी मन बैठे हे, पर्यायवाची सब ला पता हे, है नी? फूल ला का कथे? सुमन, फूल, पुष्प, कुसुम। पर्वत ला का कथे? गिरी, पर्वत, पहाड़ कथे कि नहीं कहय? हैं? तो गिरी के बेटी का होइस? का होइस वो? गिरजा। पार्वती ल गिरजा घलो कथे ना, तोला नी कहत बेटा, ते झन गिर, ते खड़े रह। ले ना, वो उंडत हे, मोला गिरजा किहिस कहिके। हाँ। तो गिरजा नाम हे माँ पार्वती के। अपर्णा कथे कोनो, अपर्णा एकर सेती रखे गिस माँ पार्वती के नाम कि जब भगवान भोलेनाथ ला पाए बर रिहिस ना, तो माँ जगदम्बा हा बहुत वर्ष तक तपस्या करिस, अउ अतका तपस्या करिस, अतका तपस्या करिस कि ओला खाए पिए के बिल्कुल सुध नी रिहिस। जोन मिल जाए ओला खा ले। तो कई वर्ष ओहा पेड़ पौधा के पत्ता मन ला खा खा के ही तपस्या करे रिहिस हे। अउ पत्ता ल का कथन? पर्ण कथन, पर्ण कथन न दाई? तो पर्ण, तो ओकरे नाम से ही ओकर नाम विही दिन ले का रखा गे? अपर्णा। तो ये बहुत से नाम हे जगदम्बा माँ भवानी, माँ पार्वती, माँ गिरजा भवानी के। तो अइसन राजा हिमांचल अउ रानी मैना के जोन बेटी हे पार्वती, बड़ा ही सुंदर अप्सरा, संसार में जेकर समान कोनो नहीं हे, जेकर सुंदरता के हम तुलना नहीं कर सकन, अइसन सुंदर बेटी हे राजा हिमांचल के, जेन होगे हे बिहाव के लइक। अउ बेटी जहाँ बाढ़थे ना, तहन दाई ददा के चिंता घलो बाढ़ जथे गा। दाई ददा के चिंता बाढ़ जथे, अउ सोचथे कि कोनो अच्छा से दमांद आतिस तो ओकर बिहाव कर देतेंव, ओकर हाथ ला पीला कर देतेंव भगवान, तो महू गंगा नहा डारतेंव। तो आज इही विचार करत हे कोन हा? राजा हिमांचल हा। अउ राजा हिमांचल के घर में पहुंचे हे कोन? नारद जी महाराज, जेकर हाथ ले जेकर हाथ ले अपन बेटी के हाथ ला दिखात हे। अउ नारद जी महाराज माँ पार्वती के हाथ के रेखा ला, मस्तक के रेखा ला पढ़त हे। विही समय के कथा आप सबके बीच में सुनाए के प्रयास करत हन। अउ कहे घलो गे हे दीदी भैया हो का कि क्या पता मौत का पैगाम कब आ जाए, क्या पता मौत का पैगाम कब आ जाए, जिंदगी की आखिरी वह शाम कब आ जाए। हमें तलाश करनी है ऐसे मौकों की संतों, कि हमारी जिंदगी भी किसी के काम आ जाए, किसी के काम आ जाए, किसी के काम आ जाए। तो दीदी हो, भगवान भोलेनाथ अउ माँ पार्वती के भजन चलत हे, कथा चलत हे, तो भजन के आनंद लेथन, भगवान भोलेनाथ ला मनाए के प्रयास करथन। महाशिवरात्रि आवे तो भगवान भोलेनाथ माँ पार्वती के कथा ला सुने के प्रयास करबो। चलिए एक बार जोरदार ताली के साथ जयकारा हो जाए। बोलिए भूत भावन भगवान भोलेनाथ की जय। बोल बम, बोल बम, बोल बम। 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 चल रे संगी, चल रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। बेल पाना फूल माला कांवर धर के जाबो रे भैया, कांवर धर के जाबो। बेल पाना फूल माला कांवर धर के जाबो रे भैया, कांवर धर के जाबो। बेल पाना फूल माला कांवर धर के जाबो रे भैया, कांवर धर के जाबो। बेल पाना फूल माला कांवर धर के जाबो रे भैया, कांवर धर के जाबो। अमरनाथ बाबा के माथ टेकवाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। चलो रे संगी, चलो रे साथी, बाबा धाम जाबो गा, दौड़ के जाबो, रेंग के जाबो, गंगा धाम जाबो गा। अंग भभूति बछर माई, जटा जूट बगराए, नदिया बइलम करे सवारी, डम डम डमरू बजाए। टन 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 नदिया बइला दौड़थे ना। टन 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 नदिया बइला दौड़थे ना। जब महादेव के पाँव बिराजे, चंदन खड़ौआ, जब महादेव के पाँव बिराजे, चंदन खड़ौआ। जब महादेव के पाँव बिराजे, चंदन खड़ौआ, जब महादेव के पाँव बिराजे, चंदन खड़ौआ। जब महादेव के कमर बिराजे, बघवा के छाला, जब महादेव के कमर बिराजे, बघवा के छाला। जब महादेव के कमर बिराजे, बघवा के छाला, जब महादेव के कमर बिराजे, बघवा के छाला। महादेव के माथ विराजे, दूजे के चंदा। महादेव के जटा विराजे, गंगा के धारा। जब महादेव के जटा विराजे, गंगा के धारा। जब महादेव के जटा विराजे, गंगा के धारा। जब महादेव के जटा विराजे, गंगा के धारा। तैं तो जगत के ज्योति हे भोला, तरिया में हमरो बनाई देबे गा। हे भोला, हमरो बनाई देबे गा। जब हर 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 भोला, गुरु महादेवा। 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 बोलिए भूत भावन भगवान भोलेनाथ की जय। तो भैया, आज राजा हिमांचल अपन बेटी जेन विवाह योग्य हो गे हे, माँ पार्वती के हाथ ला दिखाथे, अउ ओकर हाथ ला कोन देखत हे? देव ऋषि नारद। नारद ला जानथो दाई? कोन कोन जानथो? हैं? नारद ला नहीं जानस वो? हमर मौसी के बेटा ताय वो। नहीं जानो वो? हाँसथे ले ना। नारद ला जानथो कथो तब बताए नहीं। हैं? कोन कोन जानथो ले हाथ ऊपर करो। ले ना, कोई नहीं जाने। विही ल कहत हो, कोन ला? ऐ, ये फलानिन के बहू ल देखेस वो? डिट्टो नारद मुनि हे बहिनी, डिट्टो नारद मुनि हे। हैं? बटकी बटकी खाथे, तेल पचो डारथे। हैं? अब एक भाखा का कही परे ओकर सास के बारे में तुरते जाके लुहा दिस हो। हैं? हाँ, अइसे अइसे कहत रहिस माँ तोला, भले अपन मन कुद कुद के लड़ाई होय, तुरते जाके लुहा दिस हो। हैं? हाँ, हमर नानपन के जोड़ी जामत रहिस बहिनी, ते रटाक ले टोरवा दिस हो। हैं? रटाक ले, गौकिन ईमान से कहत हो। हैं? विही नारद ला कहत दाई, विही नारद ला। समझ में आ गे ना? का काम हे ओकर तेला? हैं? हाँ। कोन जनी भई ओकर पेट में का खाए रथे, का पेट पीरा उमड़थे, देवता मन कतको समझा के भेजी ओला। देख नारद भैया, तोला काम, हमर मन के बात ला सुन डरेस ना, तोर पेटेच भीतर रखबे, अउ मत बता कथे नी। अब ये नारद जी महाराज के बात नो हे भैया, सबो के बात हे। अपन मन हाँसत हे, नारद ला कहत हे कहिके, तुहरो मन के बात हे, हैं? एकर पर्दा में लिखा हे, वो भैया मन बड़ा सुंदर पार पर्दा लिखा हे, यहाँ झांकना मना है। हैं? यहाँ झांकना मना है, सोसन भर के रामायण सुन डरेन, सब कुरिया ल किंजर डरेन, किंजर डरेन। एकर काबर लिखे होही, यहाँ झांकना मना है? हैं? अउ नहीं जाती बिराती बेरा म ना बिल्कुल अइसे झपाक ले झांक के चली जाही, सिरतोन कहत। अब्बड़ जाने के इच्छा होथे ना। तो भैया नारद जी महाराज के पेट में का पेट पीरा उमड़थे कि जेल मत बताबे कथे ना, विही ल राक्षस मन के तीर में जाके लुहा देथे, बता देथे, अइसे अइसे कहत रहिस महाराज रावण तोला। हव, हव, राक्षस मन के बात ल जाके देवता मन के तीर में बता देथे, अउ दोनों झन के बीच में लड़ाई होथे ना, त मार तमूरा के तान ल चढ़ाथे, अउ एक जगह बइठ के नारायण, नारायण, नारायण के जाप करथे। हैं? वइसने हमर दाई मन घलो, है नी? देख काकी, मैं तोला बतात हों ना, ओला झिन बताबे तेहा। काकरोच कर मत बताबे बहिनी, नहीं त लड़ाई हो जाही हमर मन के बीच में। कहाँ ल काकी काला मानही? हैं? ओकर तो पेट में उछले ल धरत हे, काकर कर बताओं भगवान, काकर कर बताओं, काकर कर बताओं, हैं? तब तक ओकर सुसी नहीं बुताए, जब तक ओहा अपन फूफू कर नहीं बताही तब तक। हैं? अइसे अइसे बात हे फूफू, अइसे अइसे होगे कथे आ। मैं तोला बता परेंव बहिनी, हैं? तोला बता परेंव दीदी, लेकिन तेहा ना मामी ल झिन बताबे। वो ओकर पेट में अब फेर उछले ल धरिस। पूरा कोलर के मन जान डरिस, बिरोदा के मन जान डरिस, आसपास जतका गाँव के तभो ल कहाथे मतीच बताबे ना। हैं? अब अइसन काबर होथे दाई, जानथो वो? हैं? काबर होथे? एमे तोर मन के गलती नो हे ना, हमरो मन के गलती नो हे। सिरतोन कहत हों दाई हो, हमन खाथन तेल पचा लेथन दाई, लेकिन एक ठन बात ह नी पचे गा। तेकरे सेती मैं अपन गुरुजी ल कथों, देखो गुरुजी, जे बात राज रखे वाला होही ना, ओला मोला झन बताबे। काबर? मोर पेट में पचबे नी करे। हव, मती बताबे, नहीं त फेर वो राज मैं राज नी रख सकों। मोर पेट के भीतर में कोनो बात ला राज रख ही नी सकों। एकर पीछे कारण का हे जानथो? हैं? हमन श्राप लेके आए हन दाई हो। श्राप कहाँ से? द्वापर से श्राप मिले हमर दाई मन ला। याद करो वो दिन ला, महाभारत में जाओ, याद करो वो दिन ला, जिन दिन महाभारत के युद्ध समाप्त होथे, वो दिन कुंती दाई अपन कुरिया में खुसर के कलप कलप के जोर जोर से गुहार पार के रोवत रथे, हैं? जोर जोर से रोत रथे, हे भगवान, ये का होगे, ये का महाभारत के युद्ध आवय, का करहूं मैं ये राजपाट के, मोर बेटा मन काय करही, जे युद्ध में कका भतीजा ला मार डरिस, भाई भाई ला मार डरिस, हैं? नाती पोता ला मार डरिस, पोता नाती ला मार डरिस, हैं? कका बबा ला मार डरिस, भाई भाई ला मार डरिस। कोई काम के नोहे ना युद्ध, काय करबो हमन वो युद्ध ला भगवान, वो राजपाट ला हम काय करबो, लेके का करबो हम, कोनो काम के नहीं है। हाँ? जेमा भाई नहीं बचिस, जेकर संग हम हिस्सेदारी कर सकन, जेकर संग अपन सुख ला बांट सकन। बड़ा दुखी होथे माता कुंती, जब माता के गोहार ला सुनथे ना, छाती ठोक के रोत रहिस वो महतारी कुंती हा। धर्मराज युधिष्ठिर जब सुनथे तो दौड़े दौड़े माता कुंती के तीर आथे, का बात हे महतारी, ते काबर रोथस वो? कथे, बेटा, तुमन महाभारत के युद्ध ल जीत डरे हो, तेकर सेती खुशी मनाथो ना, लेकिन मैं खुश नहीं हूँ, बिल्कुल खुश नहीं हूँ। काबर कि ये युद्ध में जेला तुमन अपन दुश्मन समझ के कर्ण ला मारे हो ना, वो कर्ण कोई दूसर नो हे, तुहर बड़े भाई आवय, पांडव में सबले बड़े रिहिस। अउ येला मैं राज रखे रहेंव, ये राज के कारण आज एक भाई के हाथ ले भाई के मृत्यु हो हे। तो जब ये बात ला जानथे धर्मराज युधिष्ठिर दाई, तो अपन महतारी ला तुरंत श्राप दे देथे, कथे कि माँ, आज ते एक बात ला छिपाएस, एक बात ला छिपाएस, जेकर कारण से एक भाई ला भाई के दुश्मन बने ल पड़ेस, एक भाई के हाथ ले भाई के मृत्यु होगे। मोर श्राप हे माँ कि आज के बाद भविष्य में कोनो महतारी अपन पेट के भीतर कोनो बात ला छिपा के नहीं रख सके, कोनो बात ला राज बना के नहीं रख सके। आज वो श्राप कलयुग में फलित होत हे। आज कोनो महतारी के भीतर कोनो बात राज नहीं रहि गे हे। एकाध तो हो दाई हो, जे राज रखे होहू अभी तक, हैं? कोनो नहीं होही। मैं कहत हूँ, मैं गारंटी देत हूँ, हमर वेद पुराण गारंटी देत हे कि काकरो भीतर कोनो बात नहीं पचे। तो भैया, अइसन नारद जी महाराज पहुंचे हे कहाँ? राजा हिमांचल के घर में। अउ नारद वोला कहे जाथे दीदी हो, नाद नरद, अर्थात जिकर बात कभू रद नहीं होय ना, विही ल नारद कहे जाथे। तो नारद जी महाराज अपन श्रीमुख ले माँ गिरजा के हाथ ला देखत हे, माँ पार्वती के हाथ ला देखत हे अउ राजा हिमांचल ला कहत हे कि कह मुनीस हिमवंत सुनु, जो विधि लिखा लीलार। लीलार मने माथा। लीलार जानथो दाई हो? थोथना वो, ये दे, माथा, गुलाल लगाथन, भाल, मस्तिष्क, कई ठन नाम हे एकर। तो कथे नारद जी महाराज हा कि राजा हिमांचल, ये लीलार के जोन लेखा हे ना, वो रेखा कभू मिटाय नहीं। ब्रह्मा जी लिख दिस, ओ होय ल पड़ही। तोर बेटी के किस्मत में जोन पति लिखा हे ना, ओला ओकर भाग में जरूर मिलही। अउ आज नारद जी महाराज माँ पार्वती के किस्मत के लेखा, ओकर भाग्य के रेखा ल पढ़त कहत हे, का कथे कि जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल वेश, अस स्वामी एहि कहाँ मिले, परिहस्त असिरेश। नारद जी महाराज जब पार्वती के हाथ ल देखथे ना, तो कथे कि राजा हिमांचल, तोर बेटी के किस्मत जब्बर हे, भाग जब्बर हे। काबर जब्बर हे? एकर सेती जब्बर हे कि ओकर किस्मत में जोन पति हे ना, ओकर बात ल सुन, कइसन पति मिलही तोर बेटी ल तेला। नारद जी महाराज कहत हे, कथे जोगी, अब ध्यान ले सुनहू दाई हो, सबके बेटी के बिहाव होवइया हे अउ सब तैयार होही। जेकर जेकर बेटी बिहाव योग्य होगे होही ना, ध्यान ले सुनहू, हैं? हम जब बिहाव करथन तो लड़की अउ लड़का के काला मिलाथन, हैं? काला मिलाथन, कुंडली देखथन, है ना, कि राशि मिलत हे कि नहीं मिलत हे, गुण मिलत हे कि नहीं मिलत हे, गण मिलत हे कि नहीं मिलत हे, कि कोनो प्रकार के त्रुटि हे कि नहीं। काबर देखथन? एकर सेती देखथन कि हमर जोन दमाद हे, वो बेटी हे, वो सुख से रहि सके। एकरे सेती देखथन ना दाई हो, देखथन ना, हाँ? एकरे सेती देखथन कि हमर बेटी ल सुंदर घर बार मिले, घर द्वार मिले, कोनो बात के दुख कष्ट तकलीफ मत हो। हैं? एकरे सेती देखथन। हैं? अगर हमर कहे ले हमर बेटी ला सुख मिलतिस, हमर बेटा ला सुख मिलतिस। तो याद करो दाई हो, सीता घलो काकरो बेटी रिहिस, काकरो बहू रिहिसे, अउ कोनो साधारण इंसान के बेटी अउ बहू नइ रिहिसे। चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथ के पुत्रवधू रिहिसे माता सीता, लेकिन ओकर जीवन में सुख के सूरज कभू नइ उइस। जनक दुलारी रिहिस माता सीता, चाहतिस तो फूल के सेज में रतिस ओहा, ओकर पौरी के कभू कांटा बिल्कुल नइ गड़तिस। लेकिन 14 साल तक वनवास के जीवन काटे हे माता सीता, 14 साल के वनवास काटे हे। अगर माता अउ पिता के हाथ में रतिस ना, तो कभू कोई बेटा दुख नइ पातिस, कोनो बेटी दुख नइ पातिस। लेकिन नहीं दाई हो, ब्रह्मा के लेखा मिटाए नइ मिटे, बिल्कुल नइ मिटे दाई हो, बिल्कुल नइ मिटे। तो आज भैया नारद जी कथे कि देखो राजा हिमांचल, आपके दमांद के जोन स्वरूप हे, ओकर मैं वर्णन करत हों। कइसन दमांद रही? हाथ के रेखा ल देखथे, ये रेखा देखत हो महाराज, है ना? ये बतात हे कि आपके दमांद योगी रही। अब योगी रही त तोला बिहाव करे का जरूरत हे? हैं? बिहाव करे का जरूरत हे? योगी कोन ल कथन दाई हो? योगी, योगी वोला कहे जाथे, भगवान भोलेनाथ योगी आवय, जिकर भीतर केवल अउ केवल सच्चिदानंद महाराज, आत्मा परमात्मा में जेन लीन रथे, सुर शक्ति में जेन लीन रथे, अउ जेन अपन साधन के माध्यम से परमात्मा में विलीन हो चुके हे, विही ल योगी कथे। तो योगी होही ओकर पति हा। अउ का लक्षण बताथे? जटाधारी। ओकर पति का रही? जटाधारी। रानी मैना अपन माथा ल ठोंकथे, हे भगवान, ये महाराज बोलत हे ना, अब एला जादा मत बोले ला देव, चुप्पे रहे ला कहो। हैं? मोर अतका सुंदर बेटी, हैं? कतका सुंदर नैन नक्शा वाली पार्वती, जेकर समान दुनिया में कोनो सुंदर नहीं है, अइसन मोर बेटी ले योगी पति मिलही, ओकर पति जटाधारी रही। अउ सुन महारानी कथे, अउ सुनो, अब देखो दाई हो, हम अपन लोग लइका ल अतका सुंदर पाल पोस के बड़े करे हन, अउ कोनो आके महाराज, भटरी महाराज कही, हैं, कि भले भैया तोर घर में चार मंजिल के घर हे, लेकिन तोर दमांद जोन होही ना, वो रोजी मजदूरी करही, हैं? ते तोर बेटी ल कॉलेज पढ़ाए हस दाई, मर मर के रोजगार गारंटी में जाके खपट के जोन जइसे भी होय, खेती खार करके ते तोर बेटी ल कॉलेज करवाए हस, अउ तोर घर में देखे बर पांचवी फेल आत हे, हैं? तोर दमांद बनहूं कहिके त ते देबे वो? तोर बेटा ल दुहू का? तुम्हर बेटी ल दुहू दाई हो? कोन कोन दुहू बता तो? हैं? तुरंत कपाट ला बंद करवा दो, कही ना? हैं? हाँ, हम हमर बेटी ल कॉलेज करवाए हन भैया, हैं? अउ ते कहत हस पांचवी पढ़े हस अउ मोर बेटी ल मांगहूं कथस। मैं नी देंव दाई, मैं नी देंव भैया, मैं नी देवंव बबा। पानी पिए हो ना तो वापस कर देवो वो पानी ला। नाश्ता करे हो, बिस्कुट ला, पार्ले जी ल घलो वापस करो, चलो लालो। अब ये रद्दा दिखत हे घर ले बाहिर जाए के, इही बल्ले सोझे जाहू, अउ अपन लइक देख लूहू नोनी, अउ बने बिहाव कर डारहू। कोई नहीं दे दाई हो। वइसने माता मैना के करेजा घलो दुखत हे, हृदय दुखत हे। काबर? पार्वती ला अतका सुंदर पाले पोसेस, अतका सुंदर ओकर रूप हावय, नैन नक्शा हावय, अउ ओकर लिए महाराज कहत हे कि जोगी होही ओकर पति हा, जटाधारी होही, निष्काम हृदय वाला होही, अमंगल वेशधारी होही। तो भैया, ये सब लक्षण काकर भीतर दिखत हे? भगवान भोलेनाथ के भीतर दिखत हे। भूत भावन भगवान भोलेनाथ निश्चय ही मरघट्टी के रहवइया आवय, जेला कोनो खाए पिए नहीं, वइसन जगह में रथे अउ वो चीज ल खाथे शिव भक्त मन हा। अउ भगवान शंकर के तो बाते निराला आवय, जेकर तन म ना तो कपड़ा हे ना लत्ता हावय, बस चिता के राख ल चुपरे हावय, दिन रात धुनी रमा के बइठे हावय। जटाधारी, अमंगल वेशधारी, निष्काम हृदय। निष्काम हृदय कोन ल कथन? जेकर हृदय के भीतर कोनो कामना नी होय। अइसन भगवान भोलेनाथ आवय, अउ अइसन भोलेनाथ जेन सब ल देथे, अवघड़ दानी कहलाथे दाई हो, लेकिन अपन तीर में कुछु नी रखे हे, ना तो छत रखे हे, ना छइहां रखे हे। रखे हे दाई? सब ल देथे। खजाना के देवता कुबेर आवय, जे पहट बिहनिया 4 बजे भगवान भोलेनाथ के दरबार में खड़े होके कथे, "ऐ भगवान भोलेनाथ, ऐ त्रिलोक के स्वामी, मोला कुछु देबे का स्वामी, मोला कुछु देबे का? तोर पास तो कुबेर के खजाना हे ना, तोला का जरूरत हे मांगे के? लेकिन नहीं दाई हो, मांगत हे काकर से? भगवान भोलेनाथ ले। सब ल देथे भगवान भोलेनाथ, अपन तीर कुछ नहीं रखे हे, केवल एकमात्र राम में ही रमे हुए हे भगवान भोलेनाथ। ये महिमा आवे भगवान भोलेनाथ के। तो ये लक्षण बतात हे नारद जी महाराज पार्वती के पति के। अउ वतका ल जब सुनथे ना, तो रानी मैना के दिमाग ह चकरा जथे, बुद्धि काम नी करे। अउ राजा हिमांचल ल कथे कि स्वामी, अइसन घर हमर बेटी के बिहाव हम करबे नी करन, हम पाल पोस के बड़े करे हन, ओकर लइक हम दूसर दमांद देख लेबो। राजा हिमांचल ल समझात हे, तेकर सेती कहे जाथे दीदी भैया हो कि किस्मत बनाना अगर हमर हाथ में होतिस, तो हमर बेटी अउ बेटा के जीवन में कभू दुख नी होतिस। कहे जाथे कि आंसू ना होते तो आंख इतनी खूबसूरत ना होती, आंसू ना होते तो आंख इतनी खूबसूरत ना होती, दर्द ना होता तो खुशी की कीमत ना होती। अगर मिल जाता सब कुछ केवल चाहने से, तो दुनिया में ऊपर वाले की जरूरत ना होती, जरूरत ना होती, जरूरत ना होती। सुंदर बात जब नारद जी महाराज के मुंह ले जब सुनथे ना, तो रानी मैना ला बिल्कुल नी भाय, लेकिन राजा हिमांचल जोन हे ना, विद्वान आवे, जानथे कि नारद जी महाराज के मुंह ले जोन बात निकल गे, वो 16 आना सही हे, अउ वोला होय ल लागे। लिखिस भैया, देव दनुज नर नाग मुनि, को न मेटनिहार। ना तो देवता मिटा सकथे, ना नाग मिटा सकथे, ना कोनो नर मिटा सकथे, ना कोनो दानव मिटा सकथे। जोन ब्रह्मा जी लिख दिस, वो घटना घटे ल पड़ही। लेकिन नारद जी महाराज कथे कि महाराज, महाराज, थोकिन धैर्य रखो, एक उपाय हे मोर तीर में। समस्या हे त समाधान बिल्कुल होथे दाई हो। समस्या हे ना, हर समस्या के समाधान होथे। ये संसार में असंभव बिल्कुल नहीं है, असंभव नाम की कोई चीज ही नहीं है, सब संभव है। अगर शांति से विचार किए जाए, धैर्य के साथ विचार किए जाए ना, तो हर समस्या के समाधान मिलही। नारद जी महाराज कथे, महारानी, आप थोकिन धैर्य रखो, मोर बात ला तो ध्यान से सुनो। राजा हिमांचल कथे, महाराज, आप उपाय बताओ, जोन जोन आप मोर दमांद के जोन अवगुण बताए हो, ओकर कुछ तो गुण होही। ये अवगुण गुण में कइसे बदलही? कुछ तो उपाय होही महाराज। तब नारद जी महाराज कथे कि तदपि एक मैं कहूँ उपाय, होई करे जो दैव सहाई, जस बरु मैं बरनेउ तुम पाही, मिलही उमहि तस संशय नाही। नारद जी महाराज कथे कि एक उपाय हे महाराज। का उपाय हे ना, का उपाय? तब कथे नारद जी महाराज, अगर पार्वती के बिहाव जोन जतका लक्षण बताए हो ना, जतका अवगुण बताए हो, जेकर से आप घृणा करत हो, वो सब लक्षण काकर भीतर हे? काकर भीतर हे दाई हो? कोन हे योगी, जटिल, अकाम, निष्काम हृदय काकर हे? कोन भस्म रमा के बइठे रथे? एक ही देव हे ना, तीनों देव में एक ही देव हावय, जेला कथन भूत भावन भगवान भोलेनाथ। कालों के काल महाकाल, 12 ज्योतिर्लिंग के रूप में घट घट में जेकर वास हावय, वो आवय भूत भावन भगवान भोलेनाथ। अगर पार्वती के बिहाव काकर संग हो जाही? भगवान शंकर के संग में होही, तो जतका अमंगल में बात केहेंव ना, सब मंगलमय हो जाही, सब मंगलमय हो जाही। अतका ला सुनिस राजा हिमांचल, तब थोकिन हृदय में ठंडकता आइस, है ना? कुछ तो बात होही, तभे तो अतका बड़े महाराज इसने नी बोल दे, विश्वास करे ला लागथे ना। कथे कि जइसे गंगा के पानी, गंगा के पानी कथे दाई हो, हैं? ते मुस्लिम अस भैया, ते झन नहाबे, हैं? ते पापी अस, ते कोढ़ी अस, ते तट में बइठे रह, जेन अच्छा अच्छा हे ना, सुंदर सुंदर हे, विही डुबकी लगाही कथे का गंगा मैया? कथे वो, हैं? कथे का दाई? नइ कहय ना, सबके पाप ल धोथे, सबके पाप ल धोथे। अउ यहाँ तक के पूरा संसार के जतका गंदा पानी हे ना, नाली नरवा जतका भी हे, सब गंगा में ही जाके विलीन होत हे, हैं? लेकिन तभो ले हम गंगा ला मैया केहे बर नइ भुलाथन, डुबकी लगाथन ना, इलाहाबाद जाथन, ऋषिकेश जाथन अउ डुबकी लगा के अपन पाप ल धोए के प्रयास करथन। काबर? गंगा कभू अपवित्र हो ही नी सके, तुलसी कभू पौधा हो ही नी सके, गंगा कभू अपवित्र हो नइ सके, अउ गाय कभू जानवर हो ही नी सके। ये हमर शास्त्र अउ पुराण कथे। एमा विश्वास करे ला पड़ही। निश्चय ही गौ माता आज तो घर ले निकलत हे दाई हो। सोचे के बात हे ना, गाय के दूध तो हर कोई पीना चाहथे, घी हर कोई खाना चाहथे, मक्खन हर कोई खाना चाहथे, लेकिन गाय के गोबर उठाना कोई नहीं चाहय, गाय के सेवा करना कोई नहीं चाहय। इही तो हमर कलयुग के निशानी हे ना, घोर कलयुग आत हे दाई हो। अउ जेन दिन गौ माता ये धरती ले नंदा जही ना, गंगा ह सुखा जही, अउ तुलसी ल हम साधारण पौधा समझ के ओकर अपमान करबो, वो दिन समझो हमर कलयुग अंतिम चरण में रही, प्रलय काल निश्चित रही, कलयुग अपन विकराल अवस्था में रही। ये निशानी आवय, जब तक हमर आंगन में तुलसी के पौधा हे, कोठा में गरवा हे, अउ हमर देश में गंगा बहत हे, तब तक हमर कल्याण हे दाई हो। ये तुलसी माता जे हर घर के आंगन में हे, अउ हर घर के आंगन में खुशहाली लाथे। कोन कोन तुलसी दाई में पानी डारथो दाई हो, पहट बिहनिया उठ के? हैं? कोन कोन डालथो तुलसी माता में पानी? कोन कोन डालथो? हाथ ऊपर करो तो। बस, मतलब तुलसी के पौधा नहीं है का दाई कोलर गांव में? हमर बजरंगपुर में है। हाथ ऊपर करो, बने हनिया के उठाओ। अपन शास्त्र, अपन वेद पुराण के जब बात आथे ना, तो सीना चौड़ा करके कहे करे करो, हाँ, हाबे हमर अंगना में तुलसी माता। जेला आप मन साधारण पौधा समझत हो दाई हो, वो साधारण नो हरे। वो कोन हे जानथो? हाँ? सती विंदा आवय, साक्षात महालक्ष्मी के अवतार आवय। पूर्व जन्म में माता सती विंदा, जेकर पति रिहिसे कोन? महान योद्धा राजा जलंधर के पत्नी रिहिसे कोन? सती विंदा, जेकर संग छल करिस भगवान विष्णु, अउ ओकर छल के फल मिलिस कोन ला? भगवान विष्णु ला मिलिस न दाई। सती संग कभू नहीं लगना चाहिए, हैं? पतिव्रता नारी से बिल्कुल छेड़खानी नहीं करना चाहिए। एक घाव फेर करे रिहिस ये त्रिदेव मन ह, हैं? खेल समझ ले रिहिस ना सती अनसुईया ला, महतारी अनसुईया ला। भले एको अक्षर नहीं पढ़े रिहिस भगवान, माता अनसुईया ह एको अक्षर नहीं पढ़े रिहिस, लेकिन ओकर पतिव्रता में अतका शक्ति रिहिस, अतका ताकत रिहिस हे कि हमर तीनों बड़े देवता ला नान नान लेवई बना दे रिहिस हे। ले रोवत रहो तुमन ह, अहंकार हो गे ना, हैं? मोर परीक्षा लुहू तुमन ह, हाँ? नान नान लइका बना दे रिहिस हे, ना तो लक्ष्मी पहचाने, ना पार्वती पहचाने, ना तो सरस्वती पहचाने। हैं? फेर लागिस ये मन सती बिंदा के संग में। सती ले तो भैया कथे ना, ढाई हाथ दूरिहा रेंगना चाहिए, हैं? बिल्कुल मत लागो भैया, छेड़खानी बिल्कुल मत करो। फिर से लागिस। जलंधर अतका प्रतापी, अतका शक्तिशाली रिहिसे कि जब तक ओकर गले में माता सती बिंदा के डारे हार ह रही, तब तक ओकर मृत्यु हो ही नहीं सके, बिल्कुल नहीं हो सके। तो छल करिस, जलंधर के रूप लेके आइस भगवान विष्णु हा, माता सती वृंदा पहचान जथे। जब ओकर दिया ह बुझाथे ना, तो मोर पति के मृत्यु हो गे हे, ते कोन अस? काकर रूप आवस, जेन मोर पति के रूप में आके मोर सतीत्व ला भंग करे हस? तो श्राप देथे, अउ निश्चय ही अगले जन्म में ओकर पति बनथे। कोन? भगवान विष्णु हा। जेठौनी के दिन याद हे दाई हो, जब हम भगवान सालिग्राम अउ माता तुलसी के बिहाव करथन, तो ये सालिग्राम कोई दूसर नो हे, कोन हे? भगवान विष्णु के अवतार आवय, अउ माता तुलसी सती विंदा आवय दाई हो। तो सती के सतीत्व ला कभू भंग नहीं करना चाहिए, ये शिक्षा देथे हमर वेद पुराण अउ शास्त्र हा। बिल्कुल। तो जैसे गंगा मैया निर्मल हे ना, वैसने जोन अवगुण भगवान भोलेनाथ के बताए हे, वो सब सद्गुण में बदल जही, अगर एकर बिहाव पार्वती के संग म हो जही। तो आज भैया समझाए बर लगे हे नारद जी महाराज हा कि मान जाओ राजा, सबके कल्याण हो जही, सबके कल्याण हो जही। मोर सती दाई जेन सती हो गे हे, ओकरे अवतार ये पार्वती हा, जेन पुनः प्रायश्चित करे बर पार्वती के रूप ला लेके आहे। सब बात ला जानत रहिस नारद जी महाराज, अउ आज महतारी बाप ला समझाए बर चलत हे भैया। तेकर सेती कहे जाथे भैया, प्रेम में वो शक्ति होथे दाई हो, जेन सब ला जीत लेथे। कहे जाथे कि प्रेम परिचय को पहचान बना देती है, प्रेम परिचय को पहचान बना देती है, प्रेम वीराने को गुलिस्तां बना देती है। अरे प्रेम की तो भाषा ही निराली है, जो पत्थर को भी भगवान बना देती है, भगवान बना देती है, भगवान बना देती है। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोल रामचंद्र की जय। आजा अब तो आजा, अवतार लेके रामा, कलयुग छाए संसार मा, कि रामा कलयुग छाए संसार मा। निश्चय ही आज ये कलयुग आवय, जेन हमर धर्म पे भारी पड़त हे। आज चारों मुड़ा पाप के ही बोलबाला हे, कलयुग के ही बोलबाला हे। आज कोनो जगह ना तो तप होय ले देथे, न तपस्या, न यज्ञ, न पूजा पाठ। केवल अउ केवल आदमी पाप में ही डूबे हे, माया जाल में डूबे हवय। मानव बन गे दानव रामा, दहेज के खातिर ना, नारी ऊपर होवय अत्याचार ना, रामा नारी ऊपर होवय अत्याचार ना। घर के दाई ददा ल बेटा कभू नहीं तो मानय ना, मंदिर पूजन बर तोर जावय ना, रामा मंदिर पूजन बर तोर जावय ना। घर के दाई ददा ल बेटा कभू नहीं तो मानय ना, मंदिर पूजन बर तोरे जाय ना, रामा मंदिर पूजन बर तोरे जाय ना। धरम नीति ह रामा जग मा नंदागे ना, झूठ कपट के भरमार ना, रामा झूठ कपट के भरमार ना। धरम नीति ह रामा जग मा नंदागे ना, झूठ कपट के भरमार ना, रामा झूठ कपट के भरमार ना। आज ये कलयुग आवे दीदी, आज ये कलयुग आवे भैया। कलयुग में हम काय करथन? केवल अउ केवल दिखावा करथन। हम पूजा पाठ करथन, यज्ञ करथन, लेकिन दाई हो, सब व्यर्थ हे। ते चारों धाम के यात्रा कर ले, जब तक तोर घर में तोर दाई अउ ददा दुख पात हे ना, तब तक सब व्यर्थ हे। काबर भैया? कहे गे हे कि घर में रामायण घर मा पोथी, घर मा रामायण घर मा पोथी, घर मा पुराण गीता जी। अरे घर ही सुंदर मंदिर हे, जिहाँ देवता हे माता पिता जी, जिहाँ देवता हे माता पिता जी। धरर धरर रोय गौ महतारी ना, जगा नइये मोर बर संसार मा, रामा जगा नइये मोर बर संसार मा। धरर धरर रोवय गौ महतारी हा, जगा नइये मोर बर मा जगह नइये मोर बर संसार मा। धरम नीति ह रामा जग मा नंदागे ना, झूठ कपट के भरमार ना, रामा झूठ कपट के भरमार ना। धरम नीति ह रामा जग मा नंदागे ना, झूठ कपट के भरमार ना, रामा झूठ कपट के भरमार ना। आजा अब तो आजा अवतार लेके रामा मोर, कलयुग छाए संसार मा, रामा कलयुग छाए संसार मा। आजा अब तो आजा अवतार लेके रामा मोर, कलयुग छाए संसार मा, रामा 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 कलयुग छाए संसार मा। आजा अब तो आजा अवतार लेके रामा मोर, कलयुग छाए संसार मा, रामा कलयुग छाए संसार मा। शंभु सहज समरथ भगवाना, एहि विवाह सब विधि कल्याणा, दुरासाध्य पै अहै महेशो, आशुतोष मुनि किए कलेशो। तो भैया, नारद जी महाराज राजा हिमांचल अउ रानी मैना ला समझाइस। राजा हिमांचल मैना ला समझाथे, नारद जी महाराज के तो बात मानबे नहीं करे, सुनबे नहीं करे। लेकिन जब राजा हिमांचल समझाथे त एक मन में खुश होथे कि मोर पति कहथे तो बात सही जरूर होही। ऐसे करके रानी मैना विचार करथे, लेकिन ओकर हृदय मानबे नहीं करे। ये बात ल सुन डारथे, जान डारथे कोन हा? माता पार्वती हा। नारद जी महाराज के बात ल 16 आना सही जान के माता पार्वती जोन हे, भगवान शंकर ल मने मन में प्रणाम करथे अउ ओकर तपस्या करे बर निकल जथे, पूजा पाठ करे बर निकल जथे। कई हजार साल तक माँ भवानी जोन हे, भगवान शंकर के तपस्या करथे, तप करथे। अउ एती भैया, भगवान शंकर जेन माता सती के वियोग में, माता सती सती हो गे हे दाई हो, जेकर वियोग में 87,000 साल तक धुनी रमा के बैठे हे, वोला जगाना हे। जब तक भगवान भोलेनाथ नहीं जागही, तब तक ओकर बिहाव होही नहीं होवय। तो देवता मन विचार करथे, एला कइसे संदेश देवय जाए कि माँ पार्वती के जन्म हो चुके हे, माँ सती के पुनर्जन्म हो चुके हे, माँ पार्वती के रूप ला लेके राजा हिमांचल के घर आ चुके हे, जेन बिहाव करे के लायक हो गे हे। तो पार्वती बड़े हो गे हे अउ भगवान भोलेनाथ ला ओकर संग बिहाव करना जरूरी हे। कथे ना, शंभु सहज समरथ भगवाना, एहि विवाह सब विधि कल्याणा। अगर पार्वती के बिहाव भगवान शंकर के संग हो जाही, तो सबके कल्याण हो जाही, संसार के कल्याण हो जाही। तो भैया, भगवान शंकर ला जगाना मने अपन मृत्यु ला, मौत ला आमंत्रण देना होथे, है ना? जतके भोला हे ना, ओतके क्रोधी घलो हे। ओकर क्रोध ले कोनो नहीं बच सके दाई हो, है ना? वरदान तो दिल खोल के देथे, लेकिन जतका बेरा काकरो ऊपर गुस्सा जथे ना, निकालथे अपन तिरछुल ला, बिल्कुल भूंजी देथे, ले मर जथे, हैं? हमन काय करथन, जेन सिधवा रथे ना, ओकर सिधाईपन के फायदा उठाथन, है नी? अउ जतका हो सके एकर से बटोर लो, बटोर लो। अउ जेन दिन ओकर मुंह खुल गे ना सिधवा आदमी के, तेन दिन तोला चुप रहे ला पड़ही। तो वइसने भगवान भोलेनाथ आवय, ओला जगाना मने मृत्यु ला आमंत्रण देना। तो सब देवता मन गिस काकर तीर में? कामदेव के तीर में। कामदेव कोन हे जानथो? हैं? कामदेव कोन हे? भगवान शंकर के साढ़ू हे। कोन हे? साढ़ू। मने सती के बहिनी रति आवय, जेकर बिहाव होइस कामदेव के संग में, सती के बिहाव होइस भगवान शंकर के संग में। लेकिन सती ह जब सती होथे ना, तो भगवान शंकर जोन हे धुनी रमा के बैठ जथे अउ फिर से पुनर्जन्म होथे जेन पार्वती के रूप ला लेके आहे, तो ओकर बिहाव करना जरूरी हे, है ना? हाँ, पीला बत्ती जल गे, तो भगवान शंकर ला जगाइस कोन? कामदेव जी महाराज। अउ कामदेव जी महाराज जब जगाइस ना, तोला भस्म होय ल पड़िस दाई हो। अउ भस्म जब होइस ना, तोला दूसरा जनम कब मिलथे? रति रानी प्रार्थना करथे कि भगवान, मोर स्वामी ला वापस कर दे। जोन एक बार तीर कमान ले निकल गे हे, वापस नहीं हो सके। निकल के तीर ह निकले हे ते वापस हो जाही? बिल्कुल नहीं होवय। हैं? किहिस कि द्वापर में जब भगवान कृष्ण के पुत्र बन के प्रद्युम्न के अवतार में आही, तब तोला तोर पति ह फिर से मिलही रति। अइसे कथे भगवान भोलेनाथ ह। अउ भगवान भोलेनाथ जाग गे। अउ ओकर बिहाव के तैयारी चलत हे। ब्रह्मा जी सहित सब देवता मन पहुंचे हे भगवान भोलेनाथ ला दूल्हा बनाए बर, लेकिन दूल्हा ला सजाए बर कोनो नइ हे। सब अपन अपन सजत हे। बराती मन के काम होथे ना, दूल्हा अपन ले तैयार हो जाही, हमला पहिली स्मार्ट दिखना हे। काबर? दुल्हिन के जोन साली हे ना, ओला हमला पटाना हे, ओकर तो बिहाव हो जाही। कल के दिन में हमू ल बिहाव करे ल पड़ही ता, हैं? हाँ, तो आज दूल्हा बनत हे भैया। कोन? भगवान भोलेनाथ हा अद्भुत स्वरूप हे। अउ महाशिवरात्रि के दिन देखव दाई हो, भगवान भोलेनाथ अउ माँ जगदम्बा के बिहाव होवइया हे। तो आवव, ये सुंदर से कथा प्रसंग के आनंद लेवन। अउ हमन लेहन, भगवान भोलेनाथ के बिहाव कराबो कहे रहिन, तो बरतिया बन के चलत हे दाई हो। तो आप सब चलो भगवान भोलेनाथ के बरात में। कइसन सुंदर तेल हरदी चढ़ात हे, कइसन सुंदर वेश धारण करे हे। आवो ये भजन के माध्यम ले थोरकिन सुनथन, फिर अंतिम भजन के आनंद लेथन। बोली भूत भावन भगवान भोलेनाथ की जय। चलिए, पीली बत्ती संकेत दे रही है कि हम सबको विदा लेना है। तो अब अंतिम भजन के आनंद लेथन। माँ जगदम्बा के कहानी चलत रहिसे, तो अब माँ भवानी ला ही मनाए के प्रयास करथन। अंतिम भजन माता रानी के भजन। तो एक बार जोरदार ताली के साथ जयकारा हो जाए। बोलिए आदि शक्ति माँ जगदम्बा की जय। बोल दुर्गा मैया की जय। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। तोला दुर्गा कहोगे माँ काली, चारों धाम तोर हे पुजारी वो माता रानी। गावे चढ़ावो तोला, दर्शन दे माता मोला। गावे चढ़ावो तोला, दर्शन देवो। गावे चढ़ावो तोला, दर्शन दे माता मोला। गावे चढ़ावो तोला, दर्शन देवो। गावे चढ़ावो तोला, दर्शन दे माता मोला। गावे चढ़ावो तोला, दर्शन देवो। तोला दुर्गा कहोगे माँ काली, चारों धाम तोर हे पुजारी, ओ माता रानी। गावे चढ़ावो तोला, दर्शन दे माता मोला। गावे चढ़ावो तोला, दर्शन देवो। गावे चढ़ावो तोला, दर्शन दे माता मोला। गावे चढ़ावो तोला, दर्शन देवो। जय माता दी, जय माँ, जय माता दी। आखिरी भजन हे दीदी हो, है नी? जाती बिराती बेरा आवय, आखिरी भजन चलत हे मोंगरा मानस परिवार के तरफ से। तो लेकिन मैं देखत हों दाई हो, एकदम सुस्ती आ गे हे, खटिया बुलाथे ना, हैं? जाहू तहन सुतहू ताय दाई हो, दू दिन जाग जावन वो, काली भर अउ जागहू, आज तो जागी डरे, है कि नहीं? हैं? तो भजन चलत हे, ताली काबर नहीं बजात हो? हैं? भैया मन तो बिल्कुल एकदम ढेरियाई दे हैं। अच्छा, ये बता देवव दीदी हो, कोन कोन ला माता रानी दू ठन हाथ दे हे दाई हो? जेला दू ठन हाथ दे, दोनों हाथ ऊपर कर देवव। हाँ, सब ला दे हे ना। जेला दू ठन हाथ दे हे भैया हो, पाछू वाले दोनों हाथ ऊपर कर देवव। जेला एक ठन हाथ दे हे वो एक ठन हाथ, अउ जेला एको ठन हाथ नहीं दे, वो चाय मत दू भैया, ओकर दूध भात हे। देख लेवव, चाय देत हे। चलिए, चाय ला भी रोक दे रन भैया, रोक दे रन। ओमन ताली नहीं बजाही, ओमन रोक दे रहा, थोकिन रोक दे रहा। हाँ, दुएच मिनट के बात हे, पसिया कस पी लिही दाई मन ह, है कि नहीं? चलिए, ताली आप सबके हाथों से बजनी चाहिए, जयकारा आप सबके मुंह से लगनी चाहिए। दोनों हाथ ऊपर उठा के ताली के सेवा हो माता रानी के। मैं केहेंव ना, चाय मत ही देवे भैया, जेन जयकारा नहीं लगाही ओकर चाय के का काम भैया, ओकर हकदारे नहीं है, है कि नहीं भैया? हैं? देखथन दीदी मन के मुंह ले ज्यादा जयकारा निकलथे कि भैया मन के, काबर इकर संख्या कम हे दाई हो। देखो कंपटीशन है नी, जमाना कंपटीशन के हे। चलिए, दोनों हाथ ऊपर उठा के ताली के सेवा हो माता रानी के। क्या बात है। हो माता रानी के भुवन मा मुड़गा बइगा नाचे ना, माता रानी के भुवन मा मुड़गा बइगा नाचे ना। ढोल बाजे रे नगाड़ा बाजे ना, ढोल बाजे रे नगाड़ा बाजे ना। हो माता रानी के जय हो। तुमन मत बोलो दाई हो, भैया मन के बारी हे। हो माता रानी के, हाँ, बड़ जोर से आवाज आइस ना, दीदी मन के बारी। हो माता रानी के। चिल्लाए के बेर कैसे जोर से चिल्लाथो दाई हो, एकर मन के आधा म नहीं हो, अउ जोर से चिल्लावो। हो माता रानी के। जय हो। क्या बात है, चलिए सब मिलके जयकारा लगाते हैं। हो माता रानी के भुवन मा मुड़गा बइगा नाचे ना, माता रानी के भुवन मा मुड़गा बइगा नाचे ना, माता रानी के भुवन मा मुड़गा बइगा नाचे ना, माता रानी के भुवन मा मुड़गा बइगा नाचे ना। क्या बात है, दोनों हाथ ऊपर उठा के ताली, माता रानी के नाम पे जोरदार ताली। जय देवी। माता रानी के नाम पे जोरदार ताली। जय देवी। बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। पताल चटनी ना, पताल चटनी। बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। बोरे बासी संग मा खवाहूँ तोला वो पताल चटनी। दोनों हाथ ऊपर उठा कृपा के ताली, माता रानी के नाम पे जोरदार ताली। जय देवी। 12 गांव पठार वाली रानी माई सिया के, 12 भांवर घाट वाली तेली सती दंतेवाड़ी। 12 गांव पठार वाली रानी माई सिया के, 12 भांवर धार वाली तेली सती दंतेवाड़ी। बइहा जोरत आबे वो, हिलो नाचत आबे ना। डरैया झूपत आबे वो, हिलो नाचत आबे ना। ला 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 ला। बोलिए आदिशक्ति माँ जगदम्बा की, बोलिए शेरों वाली मैया की जय।